के जाने कहवा गोइल बा दो गलाओ अभी तक ले आइल ना। हमार दिमाग खराब होता। हमारे भाई के राखी बांधे जाए के बाद लेट होता, ओकरा बुझात नहीं के तनको आ जइनु धोक झोटा धोक हिला दे। बाप रे नतिया के बेटा अभी जानते निखन के करा से पाला पड़ल बा। ओकरा तनको समझदारी बा राखी बनाई कि ना बनाई। हमार भाई रास्ता देखो तो नाश्ता लेके हम एके बाप के लड़की हई। जब तक ले उआई ना नू तब तक हमो दुआरी छोड़ब ना। आज आओ दो गला आज उहे रहिए ना तो हम ये रह। आज हमारे भाई के ना राखी बनाई लू तो कर चाम खींच लेम चाम। हमसे हंस बोले बतिया के पड़ी दिल देवरो संग तोहरा। क्या है भौजी? अरे क्या है छछराइल बड़ी हो? आई मेकअप उकअप मार के देखी देवर जी मजाक उजाक सुझात नहीं के। एगो उनतिया के जाने कहवा गइल बा मैं हमार मेकअप सुखता। क्या भौजी? अरे अपना मेकअप मरले बड़ी हो तारा चेहरा पे स्माइल निके हमरा तनी को अच्छा निकला। तनी स्माइल करो जय बा की करबे का चेहरा दी तारा के छिनार त नहीं। अरे क्या है तो पिन नहीं बड़े हो। अच्छा ही बताओ सच गज के कहाँ मिलेगी? तारा बाप के कॉलेज पर छिनार त नहीं। देखो खिस मत बराबर एगो अपने के राखी बांधे जाए के लेट होता। अरे क्या वो पुरवा के चक्कर में पड़ बड़े। अरे जवान देवर बा चलो हमें पहुंचा दी। का देवर रात बाप दिमाग खुलल था। छोड़ी उनतिया पतिया चल अंदर से बैग निकाल के लाई तो चल तो बैग बा चल चल अब ए भौजी दरवाजा बंद करो। अभी मिस्टेक हो गया सर। अरे बाप रे तू जा जा बोल रहा में चाप दे तू हमको बिया कबारता रात ही में पानी कोनी की बिया कबारे खातिर सुबह बिया कबारो ना नीचे पानी होता ना ऊपर से पानी होता ना नहर देता ना कुछ। भगवान को तुमको बुझाता कि खेती बाड़ी के दिन बाकी बारिश की ना पानी बरसी साला एगो जवानिया गाँव बा कि पानिये में डूब डूब मरता। एकर बहिनी का एगो हमारा गाँव बा कि सुखाड़े से मरता। सरकार का तनिको ध्यान बा इस पे कि उन्हें पानी कैसे सुखो इन्हें पानी कैसे होखो। भगवानों की लीला अपरंपार बा केनहु बाढ़ बा तो केनहु सुखाड़ अरे सारा गाँव को बहेगा बा बड़ी बकरी में म्याद चला होता है। का बात हो? एगो बंजो घर में घुसा के बड़ी मार ले बिया। कौन मरलो घर सरवा? तोरे मेरा रू तू ये बिये का बारो तड़ो हम बार का बारो ना। हमार मेहरान तोरा काहे खातिर मारे सरवा? हमार मेहरान तो खुदे का ही हो। हमारे का अरे तोरे ना करे तोरे पे हाथ कुछ उठा दे ते ही सरवा कुछ कोई होई को पे। चुप रह मत दे जा बोसरी बुलाओ तो। अरे साला मेहरानू के नाम ले ले बुलाओ ते मोर तो याद ना रहे। भाग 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 आओ तनी मेहरानू आवा आवा नतियू के बेटा टूअर घेटू आवा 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 बिया का बात रही दिया खबर रबी नतियू के बेटा दोगल कबे से हमारा भूखे पेट तौगा के अंठा बोल बा जाए के बाराकी बने आ तू ओटे जाके खेते में बिया का बात कर। हैं जल्दी साइकिल पोछ के चलो जल्दी से। अब उतारा वो कि घरा में साइकिल ढुका दी। देर बढ़ चढ़ के बोला दी अपने गांव के यार के मार के मुआ दी तारा नियन भतार के। ढेर बढ़ चढ़ के बोलो एगो तो खेत में से बिया छोड़ के आइल बनी भोसड़ टेढ़वाई बहू कही घरवा ना हक मार देले रहू ससुरारी आएगा ससुरारी के लाज में छोड़ देले तो ए त लाज कौन बात के ससुरा नहीं यार हमारे खातिर कुल बरोबर बा। अरे के बा हो ससुरारी के घर में आई बता फूफा न चाहे माना फुआ फूफा प्रणाम फुआ। खुश रहो सारा वही करा के गोड़ लगल से हमरा के ना कालो के से घर के सरवा कुकुर का बानी रे जो भैया मम्मी से कह दे कि फुआ फुफाई करो। ठीक है माई के बड़ा जोरा में कुछ दिया ही करा था। सारा देखो तो सारा के लइका के आवत छोड़ा तहार गोड़ लगल सा हमार गोड़वा में कुल लागल बाकी ना बाबा सा। अरे खिसियत का बन लइका नु बा राउर लगला चाहे हमार बतिया तो बरोबर है किसे ना सरवा कोड़ लाए खातिर बुलाता आ छोरा छोरा खातिर नहीं के बुलाते। अरे हो चुका देखा तो सरवा के लइका के
आई शहर को लेकर बड़ा मिठाई लो हमारे भाई धोतिया में मिठाई जो है तो कोई नहीं हमार भी तू रसगुल्ला पा लेबो का देखा ले भोसड़ी ससुराली में हाथ तो को इधर का तीन आवे खाती बेचा रहा है इसलिए जवा ए रुआ का लइकन से लाग रही ना आ धोतिया के बतिया रुआ काला बिना काज करते तू सरवा कौन ठीक बैठते चाचा करते राखी बनवावे दिन पे तो बनवा चुपचाप चल आरा त हमर धोती पे पोई तोरा कौन एंगल से लइका लौकता देखे के लइका आली लेके गुलर बा सारा बाबू देखी आ सुनी हमारा भाई या भतीजा के बारे में कुछ बोली नु तो अभी ये परीक्षा और कर दे ससुरारिये में भैया वो जल्दी राखी बनवाओ ना हमारा भूख लागल बा दीदिया के फेरा में रहबन तो शाम हो जाए और मिठाई देख के बुझा के मुंह में से लार गिरता भूख लागल बा चुपचाप जे बैठो बड़की बहन के आवे तो साथे राखी बनियो भैया हो अब भूख बर्दाश्त उदास मत बना दीदी के इंतजार कर बहु पता ना आई कि ना चल लावा कल आई जल्दी राखी बांध दो आ जो देख तुम भारी साड़ी से दे दो भारी साड़ी से कहतिया हाँ दे दो सब धन दो तो करे के घर के कागजो लाओ तनी दे दो करे के रहियो कहां रहबो करे पर चढ़ के आगे भोसड़ी तू तो चुपे रह तू जब हमर बहन के देखली सब के आका टिरटिरी धले होलो सुबह से किचिर किचिर कइले बड़े अरे ना तू के बेटा हमरा तो बोलबे करबो ल गोल बहिना के बाबा हां बड़ा दीदी बड़ा से रह दूसरा काहे में हमर पहाड़ पर तू जे बैठ ठीक बा का हो साली जी बड़ी पसंद आई बड़ी झकास लागत गर्मी लगता पान खा काहे हम गान मारी तार गरमी पूछ लगे चले का नहीं कि छतवा ऊपर है हवा में चल काहे दीदी तना लेट कर दिले हम तो कहें कि परे साल लेखा पियो ना का आइबे एगो होय भी आ कि भूखे किचिर किचिर कइले भी एक भोरे से चुपचाप रह जाना तनु कैसन हो तोर जीजा सुबह से बैठल हद हो गेल सा लास्ट में अइलो सा तो हमारा के लिया के अइलो सा भैया जल्दी बनवाओ ना रखिया सोई में भूख लागल बा तू दीदी बांध ना इहो भोसड़ी आई तो उहे हो गई एबन के बुझाता हम पानी उनी पिहम कि ना पियम कुल खानदान के कर बहिन करे के उहे बाने स जैसन बाप ओसन बहिन ओसन पहुंचत के लइका आज के बाद ना आवे इस भोसड़ी के लिया के दीदी ई राखी हो कि राखा रे कपार ऊपर में बनबे का और सल ना आई तो वो रखिए यही में का मिलवा के हद करवा देले बा हां तो ठीक बा बांध जल्दी भूख लागल बा ला आप इस कर देख बबुआ जते चुका राखी हौ वो तो ओते गिफ्ट लेबहु पर साल वाला गिफ्ट ये सहू देवे के पड़बहु पर साल ना मिल रहे ए दीदी तू टेंशन काहे लगी करली तोनी खातिर स्पेशल गिफ्ट नु लेल बने पहले मिठाई खियाओ कर ले खो खा ले खा जो लाओ भैया हम बांध आ देख दीदी तू गलती बात कर ले एकरा मतलब ई ना नु कि तू बहन राखी बांधता है तो बहन गिफ्ट लेबे हमहू तो एक सुबह से आके बैठल बानी दोनों आदमी के बराबर हक माने के चाहिए और तो ले तोरा का हम माना खोले बानी का ना तो तू कहत रही कि बहन गिफ्ट ले और तो ले अजी काहे अपन में घुचू करले बैठो ला सब मिठाई खा सन हम आवत नहीं गिफ्ट लेके बुझाइल सामान चुरा दे ये तो बबी ये का गिफ्ट बबुआ रखले बा हमर लगा तो भैया यही रखल बहन गिफ्ट बा चल छत पे चल के देखल जी का चलो आ बाट लेवल चल माई ये सब पूरा गाना ले गई रानी सब हमरा गहना ले कुल सब लादा छते पर गोल हुई सब भैया बा हमार नी के कितना मानेला हैं ओ देख रे सोना के सिंपल दीदी आरो बा तो ठीक लगा था दिखाओ ना यार हम पे हट दिखाओ देख भाई हमारे खातिर लेके आई बा ये हमार हो तोर हा पहले हम लेके नहीं आके तू लेबे आरो हे हरि राम जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ गलाव से पानी आ गया तरी यो कोने में लड़ा ओ ये दादा ओ मार
चुमा कर भेल बंस छोड़ हमारे भाई हमारे के गिफ्ट देले बा क्या सीन है नैहर के धान ले तो थोड़ा सा हमारा क्या सीन है धर तो बॉबी मार दो